हिकिड़ा संत उन्हनि सां गॾु उन्हनि जा कुछ शिष्य रहंदा, सेवक। संत उन्हनि खे खूब भक्ति सेखारी, खूब ज्ञान ॾिनो, खूब भजन करायो ऐं सेवा भी कराईंदा खूब। गंगा जी जे किनारे ते रहंदा। ये भक्तमाल जी सच्ची घटना तो भाई। चओ जय श्री कृष्ण। हिकिड़ी संतन के काॾे ॿाहिरि वञिणो हुयो, हिकिड़े सेवादारी खे सॾु कयूं। हू ॾाढो उन्हनि जो परम शिष्य हुयो, ॾाढो मञींदो पंहिंजे गुरुअ खे। संतन चयो प्यारा असां कुछ ॾींहं ॿाहिरि था वञूं, लॻभॻि 10 ॾींहं लॻंदा सफ़र में। तेसिताणी आश्रम जो ध्यानु तव्हां सभिनीनि खे मिली करे रखिणो आहे। उहो सेवक रोअण लॻो, चई गुरु जी 10 ॾींहं मूंखे बि वठी वञो पाण सां गॾु सेवा में। चयूं न प्यारा, ॿिया सेवादारी हलंदा, हिकिड़ो तूं ई आहे जेको चङी तरह हिते नितनेम कराए सघंदे, तूं हिते रहो, असां 10 ॾींहंनि में हली ईंदासीं। चई गुरु जी मां त रोज़ तव्हांजे दर्शन जो आदी आहियां, मूंखे त रोज़ तव्हांजा दर्शन खपनि। मां हिकु ॾींहुं बि अगरि तव्हांजो दर्शन न कयां त मूंखे मज़ो न ईंदो आहे, मूंखे भोजन न वणंदो आहे, मूंखे जल बि न वणंदो आहे, मूंखे कुछ भी सुठो न लॻंदो आहे अगरि मां हिकु ॾींहुं बि तव्हांजा दीदार न कयां त। गुरु जी इहो भाव ॾिसी करे ॾाढो ख़ुशि थिया, प्रसन्न थिया। चयूं भाई रहणो त तोखे हिते ई पवंदो ऐं असांखे 10 ॾींहं वञिणो बि पवंदो, पर अगरि तुंहिंजो एतिरो भाव आहे, एतिरो तुंहिंजो प्रेम आहे त भाई असांजो हिकिड़ो वचन मञींदे। जी सतगुरु, हे साम्हूं गंगा जी आहे, हा हा इन्हनि में ई असांजो रूप ॾिसजां। 10 ॾींहं गंगा जी खे तूं गुरु मञजां असांजी जॻह ते, हे असांजा वचन अथई। ऐं चङी तरह पंहिंजो नियम निभाइजां, सेवा कजां, संगत अचे उन्हनि जी बि सेवा करणी अथई। जो आज्ञा। गुरु जी जी आज्ञा थी वई, गुरु जी हली विया। हाणे उन सेवक खे त नियम ॾेई विया ऐं इहो बि सेखारे विया भई गंगा जी में गुरुअ जो रूप ॾिसजां। ऐं वाकई उन सेवक जी श्रद्धा जेकी ॾाढी सच्ची, खूब प्रेम गुरुअ जे वचन खे उन ईअं मञियो, वाकई गंगा जी में गुरुअ जो रूप ॾिसे। वैसे रोज गंगा जी में स्नान कंदो, हाणे स्नान न करे। कंहिं पुछियो छो भाई? चई न भैया गुरु रूप चयो आहे मुंहिंजे सतगुरनि गंगा जी खे, उन में कीअं पेर विझंदुमि। गंगा जी आरती करे चङी तरह ऐं उते वेही करे नाम सुमिरन करे गंगा जे किनारे उनखे ईअं महसूस थिए कि मां पंहिंजे गुरुअ जे शरण में वेठो आहियां ऐं भक्ति तो कयां, नाम तो जपियां। चओ हरे राम। केवल गंगा मैया, आसपास ॿियो कुछ भी न, उते तत ते वेही करे भजन कंदो, ईअं महसूस कंदो जीअं तव्हां कृष्ण धाम में वेही करे अगरि महसूस कयो त कि मां भगवान जे धाम में गुरुअ जे चरणनि में वेठो आहियां। हिकु ॾींहुं 2 ॾींहं 3 ॾींहं ॾाढी प्रेम सां उन सेवा कई। गंगा जी में स्नान न कंदो भाई, चओ हरे राम, साधारण जल सां वञी करे स्नान कंदो। 10 ॾींहं गुज़रिया, गुरु जी आया, गुरु जी हाल चाल वतो, भाई सब ठीक है जी गुरु जी तव्हांजी कृपा सब बढ़िया। कुछ ॾींहं ॿिया गुज़रिया, गुरु जी भी ॾिठो ऐं ॿियनि भी अची करे शिकायत की, चई गुरु जी तव्हांजो जेको सेवक आहे, हा भाई छा थियो? चई हाणे गंगा जी में स्नान न कंदो तो, जबकि तव्हांजो नियम ॾिनल आहे कि सभई गंगा जी में रोज स्नान कयो। जॾहिं गंगा जी जे तट ते रहो था, बगल में गंगा वहे थी, त गंगा में तो रोज स्नान कजे। चओ हरे राम। पर तव्हांजो सेवक जेको आहे न, इहो मां असां ॾिसूं था कुछ ॾींहंनि खां स्नान नथो करे गंगा जी में। संतन भी हिकु ॿ ॾींहं ॾिठो त वाकई भाई असां भी कयूं था, ॿिया सेवादारी भी कनि था, पर हे त करे कोन थो। चओ हरे राम। कंहिं अची करे चयो बस बहानो कंदो आहे, चवंदो आहे मुंहिंजे गुरुअ जी आज्ञा आहे कि गुरु स्वरूप ॾिठो आहे हिन में ऐं 10 ॾींहं मां हिननि खे गुरु मञियो आहे, बस इहे ई बहाना कंदो आहे। हिकु ॾींहुं गुरु जी छा कयो, पाण हली विया स्नान करण ऐं गंगा जी जे अंदर विया। जेॾी महिल टुॿी ॾिनो, हिकु ॿ पोइ पंहिंजे सेवक खे आवाज़ ॾिनो, चई ओ प्यारा। जी गुरु जी। चई भैया ॾिस त मां अंगोशो भुलिजी आयो आहियां अंदर, जल्दी खणी आ मुंहिंजे लाइ, टुवाल खणी आ। तुरंत वियो, अंगोशो ॻोल्हे, गुरु जी जो धोती कुर्तो सभु ॻोल्हे करे खणी आयो, पर गंगा जी में ना चरण न विधा, भी रहा पेर। गुरु जी आवाज था ॾियनि, अरे भाई हली आ हली आ, जल्दी हली आ। हाणे हिकु पल केवल उन वीचार कयो कि मां पेर कीअं विझां, भले ही 10 ॾींहं सही, गुरुअ जी आज्ञा हुई त मां गंगा जी में त गुरु रूप ॾिठो आहे। चओ हरे राम। हाणे कीअं पेर विझां? वरी ॿिए तरफ़ ख्याल आयो, गुरु जी आज्ञा भी थी थिए, गुरु जी भी ओॾे सॾु था कनि। वरी गुरु जी आवाज़ लॻाई, अरे ओ प्यारा जल्दी हली आ, जल्दी हली आ। छा कयां? ॾाढो वीचार में पइजी वियो।
भावना ॾिसो उन्हनि जी केॾी सची श्रद्धा हुई, पर वीचार पियो करे छा कयां। हिकु तरफ़ गुरु आज्ञा, भाई थोड़ो वीचार कजो, गुरु आज्ञा त सभिनीनि खां मथे आहे, चओ हरे राम। पर इहे लीला भगवान ॾिसो केॾी सुंदर तरीक़े सां कई। होॾे गुरु जी आवाज़ था लॻाइनि, हली आ प्यारा जल्दी हली आ, हिते बीठो आहे गंगा जी में पेर नथो विझे, अञा केवल मन में वीचार आयो छा कयां छा कयां छा कयां। भगवान एड़ी कृपा कई, गंगा मैया एड़ी कृपा कई। गंगा मैया भी न पई चाहे कि भैया हिन जो जेको प्रेम आहे उहो भंग थिए, हिन जी जेकी श्रद्धा आहे, भले हिन 10 ॾींहं सही पर मूं में गुरु रूप ॾिठो आहे त हिन खे पेर विझणा बि न खपनि, हिन ते कोई पाप बि न लॻे। गंगा मैया उनखे ॾाढो सुंदर जल में ई रस्तो ॾिनो गुलनि जो, चओ हरे राम। जाते गुरु जी स्नान पिया कनि तेसिताणी पूरा गुल अची विया ऐं गंगा मैया आज्ञा ॾिनी प्यारा तूं पेर रख, तुंहिंजो जेको पेर आहे, चरण जेके आहिनि उहे जल में स्पर्श बि न थींदा, चओ हरे राम। जेॾी महिल सभिनीनि इहो चमत्कार ॾिठो त गुरु जी जी अखियूं भरिजी आयूं। जेके स्नान पिया कनि गुरु जी, उन्हनि पंहिंजे अखियुनि सां ॾिठो कि गंगा मैया हिन जी सहायता थी करे, गंगा मैया हिन खे रस्तो थी ॾे, ताकि हिन जी भक्ति जेकी आहे इनखे कोई शंका न थिए, इनखे मन में कोई वीचार भी न अचे। गंगा मैया रस्तो ॾिनो, तुरंत सेवक डुक पाए वियो गुरु जी खे अंगोछो ॾेई आयो, चओ हरे राम। अहिड़ी कंहिंजी भावना हुजे न, सच्ची श्रद्धा हुजे त प्रकृति भी उनजो साथ ॾींदी आहे। ये वचन असां भक्तमाल में पढ़िया आहिनि भाई, कि अगर कोई भगवान जे तरफ अॻिते वधे, सेवा जे तरफ अॻिते वधे, कथा कीर्तन में अॻिते वधण चाहे त प्रकृति भी उनजो साथ ॾींदी आहे। संसार जा माण्हू साथ न ॾींदा आहिनि या ॾींदा आहिनि इहो कुछ न लिखियल अथव, चओ हरे राम। पर परमात्मा उनजो साथ जरूर ॾींदा आहिनि, प्रकृति उनजो साथ जरूर ॾींदी आहे, चओ जय श्री कृष्ण।